नवग्रह स्त्रो नवग्रह एक अत्यंत शक्तिशाली और पवित्र स्तोत्र है जिसे महर्षि वेदव्यास द्वारा रचित किया गया है यह स्तोत्र नवग्रह स्तुति के लिए समर्पित है इसमें प्रत्येक ग्रह की विशेषताओं, उनके प्रभाव और उनसे जुड़े गुणों का वर्णन किया गया है। इस तोत्र का पाठ ग्रह की अशुभ स्थिति से उत्पन्न समस्याओं को शांत करने और जीवन में सुख शांति और समृद्धि लाने में सहायक माना जाता है यह स्तोत्र ग्रह से उत्पन्न अशुभ प्रभाव को शांत करता है और जीवन में आने वाले विघ्न बाधाओं को दूर करता है नियमित पाठ से आरोग्य मानसिक शांति और शारीरिक शक्ति की वृद्धि होती है नवग्रह स्तोत्र का पाठ करने से बुरे सपने समाप्त हो जाते हैं और सकारात्मक ऊर्जा का संचार होता है इस स्त्रोत के माध्यम से व्यक्ति आध्यात्मिक दृष्टि से मजबूत होता है और ग्रहों के शुभ प्रभाव प्राप्त करता है भौतिक और मानसिक समृद्धि प्रदान करता है और व्यक्ति के जीवन में सफलता के मार्ग खोलता है ग्रहों और नक्षत्रों से जुड़ी पीड़ाओं को समाप्त कर सुख शांति प्रदान करता है नवग्रह स्त्रोत्र के नियमित पाठ से जीवन में सकारात्मकता आती है और व्यक्ति सभी प्रकार के दुखों से मुक्त होकर खुशहाल जीवन व्यतीत करता है श्री गणेशाय नमः जपा कुसुम संकाशम काश्य पेय तमोरी सर्व पापन प्रणतोऽस्मि दिवाकरं दधिशङ्कतुषाराभं शिरोदार्णवसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणं विद्युत्कान्ते समप्रभम् कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणाम्यहं प्रियङ्गुकलिकाश्यामम् रूपेणाप्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं हीमकुन्दं मृणालाभं दैत्यानां परमं गुरुम् सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनेश्वरम् अर्धकायं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतम् तं राहुं प्रणमाम्यहं पलाशपुष्पसङ्काशं तारिकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मके घोरं तं केतुं प्रणमाम्यहं गितिश्रीव्यासमुखोदितं यः पठेतु समाहितः दिवा वाय दिवा रात्रौ नरनारीघपाणाञ्च अवेदो स्वप्ननाशनम् ऐश्वर्यमसुलं तेषाम् आरोग्यं तुष्टिवर्धणं ग्रहणक्षत्रजः पीडा तस्य राज्ञे समुद्भवः सा सर्वा प्रथमं यान्ति व्यासो भृतेन संशयः इति श्रीव्याक् निरूपितम् आदित्यादिनवग्रहस्तोत्रं सम्पूर्णम्